आज हम जैसे वीडियो शूट करत रहनी अचानक यस वीडियो के बीच में आ गइल हन। आप लोग देख सकेनी जा तो हमरा हंसी आ गइल। तो नमस्ते दोस्तों, कैसन बानी जा आप सभी। हम आशा करतनी कि सारा लोग खुश और हैप्पी होई। तो आप सभी के स्वागत भैया जी किचन भोजपुरी रेसिपी में। तो आज हम आप लोग के साथ शेयर करे जातनी मुंबई के फेमस बड़ा पाव के रेसिपी। तो चलिए जा फ्रेंड्स, आज के मजेदार रेसिपी शुरू करियल जा। तो सबसे पहले हम किचन में आ गइल बनी और एजा हम पहले से आलू उबाल लेले बनी और आलू के पहले छील लियल जा। तो देख सकेनी जा फ्रेंड्स, हम आलू की छिलते नई तरीके से आप लोग भी एकर छिलका उतार लेब जा, चाहे पहले से भी छिल के आप लोग रख सकेनी जा। और आलू के कुकर में उबाल लेब जा, 3 से 4 सीटी लगा लेब जा। और आलू के पहले धुल के ओकरा बाद कुकर में डाल के पानी डाल के 4 से 5 सीटी लगा देब जा। तो आप लोग के आसान तरीका से आलू उबल के रेडी हो जाए। ऐसे हम पहले से आलू उबाल ले रहनी है। वैसे आप लोग के वैसे तो आलू उबालल कोनो बड़ बात ना होला, आलू केहू उबाल लेला। तो सबसे पहले आलू के हम छील ले बनी, आप लोग देख सकेनी जा। अबे की का करिए कि बढ़िया से मतलब कि मसल लिहल जाई। तो देख सकेनी जा आलू के हम मसल लेतनी। और आप लोग एकरा के हाथ से भी मसल सकेनी जा, हल्का हल्का गरम रहे तबे बढ़िया से मसल लेब जा। ठंडा होखे में थोड़ा दिक्कत होखे लागेला, मतलब ठंडा आलू हो जाला तो एकरा के मसले में थोड़ा सा दिक्कत होला। वजह से आप लोग हल्का गरम रहे तबे आप लोग आलू के बढ़िया से मसल के रेडी कर लेब जाते। देख सकेनी जब मिक्स कर ले बनी तरीका से मिक्स कर लेबे के बाद चलल जाए गैस की तरफ। और एजा हमने के एगो पैन ले बनी जाए, जैसे सरसों तेल डाल दिहल जी और तेल के बढ़िया से गरम होके दिहल जी। तो तेल बढ़िया से गरम हो गई बा, आप लोग देख सकेनी जा। अब जीरा डाल दिहल जी। अब एजा हमने के डाल दिहल जी कड़ी पत्ता। अब डाल दिहल जी अदरक लहसुन। और एजा डाल दिहल जी मिर्च जौन हम काट के पहले से रखले रहनी है। सारा चीज़ के बढ़िया से 2 मिनट चला के भून लिहल जी। धीमा आँच कर दिहल जी। धीमा आँच पे मसाला डाल दिहल जी, हल्दी डालल जी, चाट मसाला डालल जी, मिर्च पाउडर डालल जी और सारा चीज़ के बढ़िया से 2 मिनट चला के भून लिहल जी। एजा अगर आप लोग के पसंद होखे तो अमचूर पाउडर भी डाल देव जा, अगर आप लोग के पास होखे। ना होखे तो ऐसे भी बना सकेनी जा। अब सारा आलू के डाल दिहल जी जौन हमनी के चोखा बना के रखले रहनी है जा। अब एक एक आकल जी के मसाला के साथ बढ़िया से भून लिहल जी। अब बढ़िया से जब भुना जी तब एजा हमने के स्वाद अनुसार नमक डाल दिया जी। तो अपना हिसाब से आप लोग नमक डाल लेब जा। अब देख सकनी जा हमने के पेस्ट बन के तैयार हो गई बात। अब एजा हमने के काकल जी की बड़ा बना लिहल जी। थोड़ा सा हाथ में पेस्ट लिहल जी और गोल गोल लड्डू जैसा बना दिहल जी। देख सकनी जा हम केंगे बनाओ तनी तरीका से आप लोग भी बना लेब जा। तो यही तरीके से सारा हमने के मतलब कि बड़ा बना के रख लिहल जी। तो देख सकेनी जा फ्रेंड्स, हम बड़ा बना के रख लेले बनी। अब एगो बर्तन लेहल जी, एमे 2 कप हमनी के बेसन डाल देहल जी। देख सकेनी जा थोड़ा सा हल्दी डाल देहल जी, थोड़ा सा नमक डाल देहल जी, थोड़ा सा मिर्च पाउडर डालल जी। और एजा थोड़ा सा पानी डाल देहल जी और बढ़िया से करा के फेंट लिहल जी। तो चम्मच की मदद से कि हम बढ़िया से फेंट लेतनी ताकि एमे गुठली ना रहे। हल्का सा पानी और डाल दिहल जी और बढ़िया से हमने कीजा गाढ़ा सा पेस्ट बना के तैयार कर लिहल जी। तो देखिए पेस्ट बन के तैयार हो गई बा। तरीका के पेस्ट हमने के चाहिए। अब हमने के वड़ा के डाल दिहल जी पेस्ट में और बढ़िया से करा के बेसन में लपेट लिहल जी और कढ़ाई में जा डाल दिहल जी। एक एक करके सारा हमने के वड़ा के कढ़ाई में डालत चल जी। अब धीमा आँच कर दिहल जी। धीमा आँच पे हमने के सारा वड़ा के बना के एक तरीका से तैयार कर लिहल जी। तो देख सकनी जब फ्रेंड्स एक तरीके से आप लोग घुमा फिरा के चारों तरफ से बढ़िया से एक वड़ा के हमने के फ्राई कर लेबे के बाद देखिए जब बढ़िया से हम फ्राई कर ले बनी। अब एक कढ़ाई से निकाल दिया जाए, कहीं कि इससे ज़्यादा एक के हमने के नहीं के पकावे के। तो देखिए बढ़िया से हमने के वटाटा बन के रेडी हो गई बाटे। तो चलिए जा निकाल दिहल जा। अब ये जा हमने के थोड़ा सा हरा मिर्च भी तल लिहल जी। तो देख सकते जा हम तल ले तनी हल्का से में आप लोग का करब जा कि छेद कर देव जा और छेद करके बढ़िया से के निकाल लेब जा। अब हमने के लिहल जी वड़ा पाव लिहल जी और बड़ा पाव के का कर जी की एमे डाल दिहल जी कढ़ाई में और थोड़ा सा एमे पेस्ट डाल के बढ़िया से करा के छान लिहल जी। तो देख सकेनी जे करा के भी छान लिहल जा। तो आज के जो रेसिपी है फ्रेंड्स 2 तरीका के बाटे। एक मुंबई के जौन फेमस बाटे वड़ा पाव ऊ हटे और दूसरा हम अपना तरीका से बनैले बनी जोना के उल्टा वड़ा पाव बोलल जाला। तो जोना के हम उल्टा तरीका से बनैले बनी तो एकर नाम पड़ गइल बा उल्टा वड़ा पाव। तो देख सकेनी जा एकरा के हम बढ़िया से का करतनी कि छान लेतनी। ए तरीका से आप लोग भी छान लेब जा। अब ये जौन बेसन बच गइल बा हल्का सा पेस्ट ओके का कइल जी कढ़ाई में चम्मच की मदद से डाल दिहल जी और डाल के का कइल जी कि बढ़िया से करा के बूंदी जैसा छान लिहल जी। देख सकेनी जा चम्मच से ही आप लोग एकरा गिरा सकेनी जा, आप लोग बूंदी भी बना सकेनी जा। ऐसे का होई कि जौन हमनी के वड़ा पाव के साथ एगो मतलब पाउडर जैसा मिलेला ओई के बनावे के बाटे। एमे आप लोग थोड़ा सा लहसुन डाल देव जा और लहसुन के साथ एकरा के अच्छा तरीके से फ्राई कर लेब जा। अब एके धीमा आँच कर दिहल जी और धीमा आँच करके बढ़िया से एकरा के क्रिस्पी होखे तक पाके दिहल जी। तो बढ़िया से पक गइल बा, कढ़ाई से निकाल दिहल जा। एमे लहसुन डाल के और मिक्सी जार में एकरा के आप लोग का करब जा कि बढ़िया से 2 बार चला लेब जा, हल्का हल्का दरदरा पीस लेब जा।
अब एजा हमनी के पाव ले ले बनी जा और पाव के बीच से कटिंग कर दिहल जी। और एजा हमनी के लगावल जी हरा धनिया के चटनी। तो चटनी बनावे तो आप लोग आवते होई। तो चटनी के का करब जे कि मिक्सी जार में डाल देव जा थोड़ा सा धनिया पत्ता और थोड़ा सा डाल देव जा अब जा हमनी के हल्का सा मिर्च पाउडर और अदरक और लहसुन और मिर्च डाल के हमनी के धनिया चटनी तैयार हो जी। और इजा हमनी के वड़ा पाव बन के तैयार हो गइल बा। एक तरीका से दूसरा वाला हम वड़ा पाव बना के दिखाओ तनी आप लोग की देखी। तो मुंबई के बहुत ही फेमस ही मतलब कि रेसिपी हटे। और ये देखी जा हम मिक्सी जार में एकरा के बढ़िया से जितरे मतलब छान के रख लें जो कि हल्का सा मसाला डाल के एकरा के बना के तैयार कर ले बनी एकदम से ठेला जैसा स्वाद खातिर हमनी के पूरा रेसिपी बना के तैयार कर ले बन जा। और खाए में भी एकदम एकर टेस्ट जौन बा एकदम से आप लोग के ठेला जैसा ही आई और एकदम से खाए में भी बहुत टेस्टी लगी और बच्चन के भी ज़्यादा पसंद आई। और बारिश के सीज़न चलता है एमे अगर आप लोग के वड़ा पाव चाय के साथ मिल जाओ तो एकदम मज़ा ही आ जाए। और एकर टेस्ट आप लोग मतलब बता ना सकेनी कितना लाजवाब बाटे और खाए में तो मतलब मज़ा ही आ जाए। चलिए आप दूसरा वाला जौन बड़ा पाव बा जौन हम आपन रेसिपी बनल बानी उल्टा बड़ा पाव एकरा के का कइल जी कि चाकू से बीच से कटिंग कर दिहल जी। ये देखिए फ्रेंड्स बीच से के कटिंग कर देले बानी। ये देखिए ये देखी जाए उल्टा तो हमनी के उल्टा बड़ा पाव भी बन के रेडी हो चुकल बाटे। और ये देखी जा टमाटो केचप के साथ एकरा के यस खातिर हम बनैले बनी और ये हमार रेसिपी हटे। और एक और दूसरा मुंबई के फेमस वड़ा पाव है जे तरह की बनेला वही तरीका से हम बनैले बनी। और अगर कोनो गलती हो गई हो तब प्लीज़ आप लोग कमेंट करके ज़रूर हमके बताइब जा। ये देखिए जब फ्रेंड्स हमनी के 2 किस्म के वड़ा पाव बन के तैयार हो गइल बाटे। और ये देखिए कितना मज़ेदार और कितना टेस्टी रेसिपी बाटे। और आप लोग के हम दोनों दिखा देते नहीं देखी जा। और एक हम प्लेट में मतलब कि मार्केट जैसा बनाए खातिर प्लेट में भी रख ले बनी। ये देखी जा तो देख के भी केहू बता ना सकेला कि हमने के घर पे बनेले बनी जा। और एकर टेस्ट बहुत ही लाजवाब आवेला। ये देखी जा वीडियो के बीच में यश भी आ गइल बड़न। ये देखी तब हंसी भी आ गई यश के देख के और बाय करतलन। तो अगर आज की रेसिपी आप लोग के पसंद आई लोग के तब प्लीज़ लाइक शेयर और सब्सक्राइब कइल मत भूलब जा। और अगर हमारा चैनल पे आप लोग पहली बार आइल बनी जा तब प्लीज़ ये वीडियो के लाइक शेयर कइल मत भूलब जा। देखी जा यश भी सर्व करतलन। तब तक खातिर बाय बाय फिर मिलल जी काल एगो नए वीडियो।